गलिए गलिए तोरा के जानू पीछा करिया लेके हम खोजियौगे पीछा करिया लेके हम खोजियौगे गे रात से हम तोरा के जानू मई से जबो करके हम भेजियौगे मई से जबो करके हम भेजियौगे आगे गलिए गलिए तोरा के जानू पीछा करिया लेके हम खोजियौगे। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। आगे आसो के फागुन मागे भी पियावे के भीड़ गे के कारा लगैबै जानू गाला में या भीड़ गे। आगे आसो के फागुन मागे भी पियावे के भीड़ गे के कारा लगैबै हम गाला में या भीड़ गे। आसो के फागुन मागे जानू हम के कारा भीड़ी आगे जाइबौगे हम के करा भीरी आगे जाइबौगे आगे गलिए गलिए तोरा के जानू पीछा करिया लेके हम खोजियौगे पीछा करिया लेके हम खोजियौगे। आगे होलिया में लगौ नहीं तोरा बिना मनावा कैसे के रहतौगे सोनू लक्ष्मणवा। आगे होलिया में लगौ नहीं तोरा बिना मनावा कैसे के रहतौगे सोनू लक्ष्मणवा। कुछो ना समझ में आबौ के करा जोरे हम खेलियौगे आगे के करा जोरे हम खेलियौगे आगे गलिए